शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। जहानाबाद जिला में गया छोड़ी न हो अपन देखो जिला में अपन देखो अपन देखो कमर के काला सुनलू हे तोर बड़ी हाला अपन देखाऊ कमर के काला सुनलू हे तोर बड़ी हाला अगे माने हमर बात ऐसे कले हमरा साथे न राइफल बजई में टंगाई। जहानाबाद जिला में ओइनी है नाचे बाचे के छोड़ी न हो कोई उपाय। गया जिला में ओइनी है नाचे बाचे के छोड़ी न हो कोई उपाय। नवादा म्यूजिक बाय मरहु जान तोरे दोनों कबूतर एगो दक्षिण उड़ो एगो उड़ो उत्तर बचा के न तो कटा जइतो। मरहु जान तोरे दोनों कबूतर एगो दक्षिण उड़ो एगो उड़ो उत्तर ले नी है बयाना मन खुश के जाना न तारा तारा तिले उठाई। नवादा जिला में ओइनी है नाचे बाचे के छोड़ी न हो कोई उपाय। पटना जिला में ओइनी है नाचे बाचे के छोड़ी न हो कोई उपाय। बाबू लेके नोटावा उठावा चुसाओगे प्रेमी रजनी सावा के ताऊ न देखाओगे। तोरा जैसन केतना आइले हो गेले लेके नोटावा उठावा चुसाओगे प्रेमी रजनी सावा के ताऊ न देखाओगे। खेल तो प्यारे वाला खेला या मेरा जी अकेला तोरा पर्दा के पीछे बुलाई। जमुई जिला में ओइनी है नाचे बाचे के बाछी न हो कोई उपाय। छपरा जिला में ओइनी है नाचे बाचे के बाछी न हो कोई उपाय। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज।